तते एडी भाई टमाटर केजी 70 की कांकड़ केजी 90 ए खोड़ा सिंगरा जत्ती जी होती तोर सील फिटे देबे हेलो ए ये मेको कोला नारू नारू मेको कोला नारू नारू ये ढिमरा तोड़ को काहेंगे गोलजे छुड़ी देला बुढ़ा भालू ना झटा की झटा आउ की झटा को चारि पटे दुबुला झटा आउ झटा बुला हबो की मंडल रे आखी मारछ मो से तो नो बंदा आड़े जीव की अरे भाई कुओरु काढला पानी ए कुओरु काढला पानी रूपड़ा तार बामुणी आनी जे बुद्धि तार दारी आनी हेडी आरो हेडी भा बंद पाखरे भाट कुंबुडा बा बंद पाखरे भाट कुंबुडा तम दी जण तो जा जा आउट आइथिला कुआडे गला सही माई भाकुडा बा बंद पाखरे भाट कुंबुडा तमे दी जण ताकू मिसे तमे तीन जण जाक हेले माई भाकुडा ए आसिका पाखरे मुंड मरी जानली रे भाई हां करे भाई आसिका पाखरे मुंड मरी हां ए टूटा साइड मरे ए जाका सब गाडी ए बोर्ड रे कि हमको को टूटा साइड जा कहबुनु एडी उസുना धान मारई उସୁना धान मारई कंटी कंटी करी देबे पुरै बिरे बोर्ड रे कि हम गुरुठी गांडी मारई उठरो उठरो रे आउ ए उठरो बड़ी गाडी मरई ए अरे हां सुन ले ना आ मु सुनले तू सुना गुरुठरो एडी एकण लिपिली सेकण लिपिली लिपिली मामाजी कोन काली रात रे सपन देखिली तीन जना महाजन ना आग महाजन किए रे ना पछ महाजन किए मझी महाजन गौड़ उपिया पान खंड देई जा रे पान द पान कटके पान खाइले मन को छन छन तीन दिन पान रंगैला चार दिन पान धुब दलिया आउरी खंडिया मगैला अरे भाई नडिया गछरे नडिया रहउनी झड़ी पडुची रे कसी नडिया गछरे नडिया रहउनी झड़ी पडुची कसी ये जानिची अळप अळप ता नानी जानिची बेसी अरे भाकुड़ा लगन छड़ा नीति कुटुचु धान निज मागिना पदर बिकी बाहर खाउछु पान आज बुधवार हाट भितरे पड़ी कंची कबाट जे पदा को सुबतला रजनी मु गेट बजार सजनी घइता बड गया गुजुरु गजर दियर बड गया बुझुनी को परे फगु ए लटा तळ को जीवो मोइनाडा पानी केडे दाड़ ए प्रशांत सुंडियर घर भीतर किस करछ जे कबाट पड़े धर दाड़ लय पहाड़ ऊपर कंचामरी चल खाऊ खाई देला रस पहाड़ ऊपर कंचामरी चल खाऊ खाई देला रस जादुआ डाकुची जादू आनी गेल रंपा रंपी हवा आस हेडी भाई ना तळ साई रे घर करतिली बा बतसरे गला ए मदन भाकुड़ा घइता करतिल जे तळ आडू कुकर चुबेई देला अरे भाई मशाणी ऊपर घर करिदिली भूत को नथिला डर मशाणी ऊपर घर करिदिली भूत को नथिला डर ए पुडा खाई प्रेम करूथिली हलिया को कला पर ए जा रे टुका तोतले के होउची जा रे टुका तोतले के होउची ना तोट सुंदर मो घइता भद्रक रे कलम चलौची जा रे टुका तोतले के होउची ना तोट सुंदर मो घइता बरमपुर रे कलम चलौची जा लटकी मोरच बिकी तो तिले के जाउची तोर बलिया ए साई रे हळ हळ ही बुलुची देखु तो तालपत्र धड़ धाड़ ढेकन आइले उद्धार करे रे लेखि देबी सरसार आम ढगा काम गामार ओला ए पाचला बागिण कांजी किछि जानलो मोइन मुई राती की दउछु केंजी ना ना सरिस कलमरे टिकी देन बुला बागु तू ऊपर छच्चा बुलाउछु आडो मारछु काक हळ बांगुथली पछरु डाकिलु शपथ करली मु बिलरे हळ बांगुथली पछरु डाकिलु शपथ करली मु बिलरे वर्ष हैला फिटी जाइतलु आजि पड़ी गलु खालरे ना पटाको पटा परंज पटा पानी काडुतिली कुआरू ए मदन भाकुड़ा टेका मार देला लांगा टेकी देली धियरू असला भूख लागिलान ल नाइ आउरी कोमत आसिया भाई ना आसुना टिके आस खाया को दउन टिके दिया तमे आस टेकिबो आमर एकाने आसला एडी भाई ना अंबल जंबल बाळ करतिली लंबल उच्चे शिवा पाई ना मुदे करतिली रिस रिसिया ए सावकार बाकर सोया पाई बुढ़ा आइलाने ता बाकर सुइल बुढ़ा डाल आंबा पत्र पतला पत्र पणस पत्र बलिया मु धुआ धुई करी रखि देछि मार्कंड जना नै जीव मालिया हेलो ए इटी आसते कोन ले चल ले ले आले आठिया मो तळको लाज नाय किरे रय जळको आसलो हम गोड तळको हेलो ए भूख लागिलाने आस एडी माग्याने तुण जेतळेले स्वाद तीर टिके सियार जाई याडा कोना
ଯା କହିବୁ କ୍ରୋକ ଡକରେ କଣ ହେଲେ ବନ୍ଦ କର ଗଲା ମୁଁ କଣ କହୁଛି ବେଲେ କଣ ଭୋକ ଲାଗିଲାନି ଘୁଟୁଣାଟା ଉଲ୍ଲ କହିଲି ପରା ମୁଣ୍ଡରେ ଘଟଣା ଆଡରେ ଥାଉ ପିଲା କାନ୍ଦୁଥିବ ଘରକୁ ଯାଅ ମୁଣ୍ଡର ଘଟଣା ଆଡ଼ିରେ ଥାଉ ପିଲା କାନ୍ଦୁଥିବ ଘରକୁ ଯାଅ ତମର ଲେଖାଟା ସେଇଟା ତମେ ସବୁଦିନ ସେଇଟା କହୁଥିଲ ଆଜି ଆମେ ଏଇଟା କହିଦେଲୁ ହଁ ଘୁଟୁଣା ଉଲ୍ଲେଇ ଯେ ପଳେଇ ଯାଅ ତମେ ଘଟଣା କାଣେ ଓଲୋ ହଁ। ଏତ ଯିବ ତ ଛୁଟି ନୁଡି ହଉଥିଲୁ ଉଲ୍ଲେଇ ବୋଲେ ଉଲ୍ଲେଇ ଯେ ପଳେଇ ଯାଅ ନାଇଁ ଚାଲେ ନା ହାସ ଖାଉ ସୁଣ୍ଡର ଭାତ କାଉ ଖାଉ ଚାଲ ଚାଲ ଇଏ ଡରଉଛି ରାଣ୍ଡକୁ ସେଇଟା ଡରେଇଲା ଭଳି ଡରଉଛି ଆସୁନ ଲ ଆଉନଲ ତମେ କହିଲା ବେଳକୁ କିଛି ନାହିଁ ଆମେ କହିଲା ବେଳକୁ ଆମେ କହିଲା ବେଳକୁ ଆମେ ହବୁଆ ହେବାକୁ ଆଇଛୁ ହେତୁନୁ କି ଆସିଲ ଭୋକ ଲାଗିଲାଣି ସେଇ ନାଇଁ ତତେ ଆମେ ଦଉଛୁ ରାତିରେ ଯେ ତମେ ଦଉଛୁ କି ବେଲେ କଣ ଗେଲେଇ ଡାକିଆ ହଁ ପ୍ୟାରେ ପ୍ୟାରେ ଏମିତି ପ୍ୟାରେ ହଁ ପ୍ୟାରେ ପିଆରେ ୟେସ୍ अरे पकोड़ा ଆଲ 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 सी नहीं प्यार प्यार ପିଆରେ ବେଲେ କି ନେଲା माने मन्ने गेले गिरी प्यार ଓ ପିଆରେ ଥିଟା हाँ ମୋର କୁଲଫି ରାଣୀ ଚକବା ତାରେ मिस करुचे बारंबार ମୋର କୁଲଫି ରାଣୀ ଚକବା ତତେ ପ୍ୟାର କରୁଛି ବାରମ୍ବାର तू जरी गोटा बार बार मो मत पिउची पूरा बार कौन रे मत खिया पकोड़ा ଆଉ ନଲ नाइ ल प्यार ଫାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଝିଅଟିଏ ତୁ ମରିଲୁ ପାଗଳ फर्स्ट टाइम जरी गोटा तू करिलो पागल ହୃଦୟକୁ କଲୁ ରସେଇ ପ୍ରେମର କଡ଼େଇ ଖସେଇ ମଝିରେ ତ ଏଇ 21 ଦିନ ହେଲା ଗଲୁ ସିନା ଗୋଟେ ପଦରେ ଷଷ୍ଠ ଉଚ୍ଚାରଣ କହିପାରିବୁ ନହେଲେ ତୁ ବଡ଼ ସତୀ ଡାଲ ବସେଇ ବେলা ଖାଲି ଖସେ ଖସେ ସମସ୍ତର ମତେ ଭୋକ ଲାଗୁଛି ତମ ଆସ ଆଚ୍ଛା ଅଲେ ଗୀତ ଗାଉନି ଏ ବୁଝି ପାନି ఆరామరే గైబు మరబడి అంటే ఆమె వచ్చి ఆంధ్రల మందు లేదు యా నామల స్టాప్ లేదు కికి మనకి కేటి పక్కన మిసు కింద पोई मैंने पुलिस पुई कंदा पेड़केटी पुलिस मारी किनी दाका सरस माडु पोयाडु ए नबुर जबुर वाई दका चाडू जागबारी जगाडू जागबाड़ी जागासी जागबाड़ी जारासी नमस्ते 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 నీకు ఆ గంట ఇదే సెప్షన్ తెంతావు నల్ల ఇంటికి వెళ్ళిపోతావు బోర్డు రైకియా బొరఖర బంది కాలు పడితే పట్టు నన్ను వెళ్ళిపోతాం నువ్వు ఏడు పాడు చెప్పాడు బుక్కు అక్కడికి వెళ్ళిపోయాడు ఆట వెళ్ళిపోయాడు ఆడు బుక్కు వెళ్ళిపోయాడు లేదు కాలు పాడితే తెన్నికి ఇస్తావు నేత ఇంటికి వెళ్ళిపోతాము నాకేం పని లేదు ఆయనకి నీవు దేవుడు నీ కాలు పెడతాడు బోర్డు రైకాడు ఏటు రాదు నీకు కాలు పాడితే నీకు తెన్నికి ఇస్తావు సెప్షన్ తీయండి బొర్రెలు తీయండి తెంతావు సలా ఉడియా నెయ్యి ఆత తెలుగు వెళ్ళిపోయాడు అంట అయితే ఇంటికి తడకలేదు పైసలు గౌని హలో ఇంటికి తడకలేదు పైసలు గౌని అడుగుతున్నాను వాళ్ళకి రాదురా నీకోసం బోర్డు రోయికియా చంపేస్తాను నీకు నట్టుబట్టు పట్టుకురా ఏట్రా బే ఏడ బుక్కలు అక్కడదా బే ఊళ్ళలో నీకు ఎరికి నాదురా ఏడతావు ఎరకా కల్లికి తెలుగుగా పొడి పాయింట్రా మాటకి మందులోడంతావా మాటకి మందులోడంతావా దంచరమ్మో నా మొదలి కొమ్మ గోవిందమ్మ కోడి బొమ్మ తగిడి ధయ్య ఏయ్
ଖଇତା ବେଲେ ଡର ଗିଲେ କିଏ ଲେ ବେଚି ଯେ ଗୁଟେଲେ ଖଇତା କନ୍ ନଥୁଲ କେବେ ହଁ ଆଲେ ଖଇତା ଡାକୁଚେ ଖାଇବାକୁ ଉଲାଛେ ଭୁକରେ ଆଉଳୁ ବାଉଳୁ ଏଇ बोला बा ଓଲା